भारतीय जनता पार्टी जे प्रकार से, जे स्थिति म प्रदेश के गरीब किसान, मजदूर किसान, महिला अउ जतेक भी हमर वर्ग हे, दलित, शोषित, पीड़ित वर्ग हे, ये जे हिसाब से गुमराह करके ओखर मन के वोट पाए के काम करिस। आज आदिवासी मन के क्षेत्र में जे प्रकार से सरकार करा राशि पहुँचथे, चाहे वो केंद्र के राशि होए, चाहे राज्य के राशि होए, ओखर से तो ये आदिवासी मन ला एमन दूर रखिन। अउ जे आदिवासी के जमीन बर पहिली ले 25 प्रकार के कानून बने हे, वो कानून ला धत्ता बता के नया कानून लागू करे के पहिली तो आवश्यकता का हे? कि ए प्रदेश म आदिवासी मन करा सिवाय अपन जमीन के कुछ भी नहीं हे, लेकिन उहू ला नाना प्रकार के प्रोपेगेंडा में झूठा आश्वासन दे के, जे प्रकार से ओला हथियाए के, नंगाए के, जो ये परपंच भारतीय जनता पार्टी अउ डॉक्टर रमन सिंह रचत हे, ये ओखरे कारण हे कि आज आदिवासी भाई मन सड़क म उतरे हे। वो जोन संशोधन भू राजस्व संहिता में करे गे हवय, ये संशोधन जोन हवय बिल्कुल छोटे अउ हमर आदिवासी किसान मन के हित में हवय। आज होवत ये हवय कि आदिवासी मन के बीच में भी एक ठन सक्षम अउ अक्षम ग्रुप बन गे हवय। जोन पुराना कानून हवय ओकर जटिलता के सेती जोन अक्षम किसान हवय उखर जमीन मन ल सक्षम आदिवासी मन लेकर के मुनाफा कमात रहिस हे। अब ये जोन कानून आए हे, एकर से छोटे किसान मन अपन बात ल सरकार से खुद कर सकथें, अउ अपन बैठ के सरकार से अपन जमीन के मोल भाव करके अपन सरकार ल दे सकथें। अउ ओमा बिल्कुल मतलब मोल भाव करे के उनकर इच्छा के ऊपर यह कानून बने हवय। अगर छोटे किसान ला ऐसे लगथे कि हमला जमीन देना हमारा उचित नहीं है, ओमन इनकार कर सकथें।